अभी एक ठी वीडियो बहुत ज्यादा सोशल मीडिया में वायरल होवत हे, जो कि आप सब झन ला भली भांति पता होही कि छत्तीसगढ़ में एक कुंवारी माता घलो हवय, जो कि कातरो के रहइया ए, जिला दुर्ग के। जी हाँ संगवारी हो, जेकर सेवा भजन करे बर छत्तीसगढ़ के स्वर कोकिला ममता चंद्राकर दीदी ह अभी गे रहिस हे, जेन वीडियो बहुत ज्यादा अभी सोशल मीडिया में वायरल होवत हे, तो ओकर पूरा जानकारी देबो, आप सब झन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, मैं बात करत हूँ कुंवारी माता के। तो कुंवारी माता के असली नाम जो हवय, वो हवय संगवारी हो विनेश्वरी, और ये ग्राम कातरो के रहइया हरे, जिला दुर्ग में पड़थे। और एकर पढ़ाई लिखाई के अगर हम बात करी तो ये ह 8वीं 9वीं तक के पढ़े हवय, और एला माता रानी वास करथे, यानी कि एकर ऊपर सवार होथे, और ये ह माता रानी के नाम से प्रसिद्ध हो चुके हे, कुंवारी माता के नाम से प्रसिद्ध हो चुके हे। और ये ह 9 दिन के जो नवरात्रि चलथे, ओमा पेट म अपन जोत जला के जेवारा बो के ये ह श्रद्धापूर्ण पूरा करथे। जी हाँ संगवारी हो, आप मन ला भली भांति पता होही कि रोज सोशल मीडिया में बहुत ज्यादा कुंवारी माता ह वायरल रहिथे, हमेशा कोई ना कोई एक वीडियो आते रहिथे और लोगन मन श्रद्धा के साथ म ओकर जेन मानने वाला लोगन हे, श्रद्धालु हे, ओमन ओकर दर्शन करे बर घलो जाथे। संगवारी हो, ओइसने हे अभी फिलहाल नवरात्रि चलत हे और नवरात्रि के अवसर म हमर छत्तीसगढ़ के स्वर कोकिला ममता चंद्राकर दीदी ह ओकर दर्शन करे बर गइस हवय और दर्शन करे के साथे साथ म श्रद्धा भाव के साथ म ओकर पैर घलो दबाइस हवय। जी हाँ संगवारी हो, अभी जो सोशल मीडिया में बहुत ज्यादा वायरल होवत हवय और आप मन ला कुछ क्लिप वीडियो हवय, उहू ला दिखावत हन, आप मन वीडियो में बने रहो। सब देवता देखे ले आवे। तो जैसे कि वीडियो ल देखे हवव कि ममता चंद्राकर दीदी हा, जो कि छत्तीसगढ़ के स्वर कोकिला हवय, एक से बढ़ के एक जो गाना गाए हवय, जो कुंवारी माता के सेवा भक्ति करत हवय, और ये वीडियो बहुत ज्यादा अभी सोशल मीडिया में वायरल होवत हे। ते ये वीडियो ला देखे के बाद आप मन के का कहना हवय, एला आप मन कमेंट में जरूर बताहू, और साथे साथ में अगर माता रानी ला मानथव भाई, तो आप मन जय माता दी जरूर कमेंट में लिख के जाहू, जेकर से आप मन के मनोकामना भी पूरा हो जाए, कुंवारी माता के आशीर्वाद आप सब झन ला लग जाए।